ओम शांति। आज 7/10/20 री वाणी है। बाबा मधुबन में बैठा बच्चों ने केवे रिया है कि मीठा बच्चों, आत्म अभिमानी वेन बैठो। अंदर में घोटता रो कि मैं आत्मा हूँ। देही अभिमानी वणो, सच्चो सच्चो चार्ट राखो तो समझदार वणता जाओला, घणो फायदो वईला। प्रश्न है, बेहद रे नाटक ने हमजवा वाला बच्चा कण एक नियम ने अच्छी रीति हमजता जाई? उत्तर है, ओ अविनाशी नाटक है, अणमें हरेक पार्टधारी ने पार्ट वजावा आपरे समय माते आवणो से। कोई के मैं तो हमेशा शांति धाम में बैठ जाऊं, तो तो नियम नी है, उने तो पार्टधारी नी केला। ए है बेहद री वातों। बाप इस आवेन हुणावे है। ओम शांति। आपने आत्मा हमजीन बैठो, देह अभिमान ने छोड़ीन बैठो। बेहद रो बाप बच्चों ने हमजावे रिया है, हमजावे भी उणों ने जो बेसमझ है। आत्मा हमजे री है कि बाप सच केवे रिया है। हमें मूं आत्मा बेसमझ वणी री, मूं आत्मा विनाशी हूँ। शरीर विनाशी है। मैं आत्मा अभिमानी ने छोड़ीन देह अभिमान में फंसी पड़ी हूँ। तो बेसमझ ठहरी नी। बाप केवे है, थे सब बच्चा बेसमझ वणिया रा, देह अभिमान में आवेन। हमें पासा बाबा दोबारा देह अभिमानी वणावे रिया है, तो थे वणो रिया हो, बिल्कुल समझदार वणता जाओ रिया हो। कोई तो वणिया रा, कोई पुरुषार्थ करता रेवे है। आधा कल्प लागो है बेसमझ वणवा में, अण अंतिम जन्म में पासो समझदार वणनो है। आधा कल्प हूँ बेसमझ वेता वेता 100% थे बेसमझ वणता गया। देह अभिमान में आवीन ड्रामा प्लान रे अनुसार थे गिरता आया हो। हमें थोने समझ मळी है कि पासी पुरुषार्थ घणो करनो है, क्योंकि बच्चों में देवी गुण भी सहीजे। बच्चा जोणे है कि मैं पहला सर्वगुण संपन्न, 16 कला संपूर्ण था। पासा अण समय निर्गुण वणिया, कोई भी गुण नी रियो। थो बच्चों में भी नंबरवार पुरुषार्थ अनुसार अण खेल ने हमजे है। हमजता हमजता भी कतरा वर्ष हुआ रा, पसे तो कोई नया भी है, वे भी अच्छा समझदार वणे रिया है, औरों ने भी वणावा रो पुरुषार्थ करी रिया है। कोई ने तो बिल्कुल हमज में ही नी आयो, बेसमझ रा बेसमझ इस रिया रा। बाप आया है हमजदार वणावा वास्ते, तो बच्चा हमजे रिया है। माया रे कारण थे बेसमझ वणिया था। हमें थोने हमज में आयो है कि मैं इस पूज्य था, समझदार था, पसे पुजारी वणिया तो बेसमझ वणिया। आदि सनातन देवी देवता धर्म पराये लोक में नी गुम हुओ थोरो। अणो अण दुनिया में कनी भी ध्यान नी है। ये लक्ष्मी नारायण कतरा समझदार था, राज्य करता था। बाप केवे तत्वम, थे भी एड़ा था, थे भी खुद ने इयो हमजो। आ है बहुत बहुत हमजवा री वात। सिवाय बाप रे कोई हमजा नी सके। हमें थोने महसूस वे रियो है कि बाप इस ऊंचा ऊंचा हमजदार है, तो हमजदार बणावे रिया है। एक तो वो ज्ञान रो सागर है, सर्व रो सदगति दाता है, पतित पावन भी है। एक रीस ए सब महिमा है। अतरो ऊंसो ऊंसो बाप आवेन बच्चा बच्चा केन अच्छी रीति हमजावे रिया है। बच्चा, मैं थोने पावन वणनो है। अण वास्ते एक बाप दवाई दे रिया है। योग हूँ थे बच्चा भविष्य 21 जन्मों वास्ते निरोगी वणो परा। थोरे सब रोग दुख खत्म वेता जाइला। थे मुक्ति धाम में जाओ रा। अविनाशी डॉक्टर रे पाए एक इस दवाई है, एक इस इंजेक्शन है जो आत्मा रे आवेन लगावे। इयो तो नी कि कोई मनुष्य बैरिस्टर यानी वकील है, कोई इंजीनियरिंग करे रियो है। हर एक आदमी आपरे धंधा में लागे रो। बाप केवे कि आवीन मूं थोने पतित तू पावन वणाऊं। तो बाबा ने कोनी होपे कि हे भगवान, आवीन पतित तू पावन वणावो, क्योंकि पतितपना में है दुख। शांति धाम ने पावन दुनिया नी कईला, स्वर्ग ने इस पावन दुनिया कईला। ओ भी बाबा हमजायो है कि मनुष्य शांति और सुख सावे। शांति सच्ची सच्ची तो जटे शरीर नी है वने कहीजे और वो है शांति धाम। तो बहुत केवे है कि शांति धाम में रो परा, परंतु वो तो नियम नी है कि हमेशा वास्ते कोई शांति धाम ही रह रो, तो वने तो पाटधारी नी कईला। बच्चों ने नाटक हमज में आयो है। ओपे हैंग एक्टर्स हो, एक्टर रो पार्ट है, जदी तो बारे आवेन स्टेज माते ऊभा हो और आपरो पार्ट वजावो रिया हो। ये सब है बेहद री बातों जो बाबा इस आवेन ओपो ने हमजावे रिया है। ज्ञान रो सागर भी उणो ने इस कहीजीला। सर्व रा सदगति दाता, पतित पावन, हेंगो नी पावन वणावा वाला ने तो तत्वम नी कह सको। पोणी आदि सब है तत्वम, वे तो किकर हेंगो री सदगति करेला। आत्मा इस पार्ट वजावे, हठयुग रो पार्ट भी आत्मा इस वजावे। ये सब बातों जो समझदार है वे ही समझ सके। बाप कतरो हमजावे रियो है, कोई एड़ी युक्ति रचो जो मनुष्य हमजे। किकर पूज्य हूँ पुजारी वणो। पूज्य है नई दुनिया में और पुजारी है पुरानी दुनिया में। पावन ने पूज्य और पतित ने पुजारी केवे। अटे तो सब पतित है, क्योंकि विकार ऊं पैदा हुआ है। वटे तो सब श्रेष्ठ है। गावे भी है संपूर्ण श्रेष्ठाचारी। हमें तो बच्चों ने एड़ो वणनो है, मेहनत तो है, बात है मुख्य याद री। हेंगी केवे याद में रहणो बड़ो मुश्किल है। हमें थे जतरो सावो याद में रह नी सको। कोई सच्चाई हूँ आपरो चार्ट लिखे तो बहुत फायदो वे सके। बाप बच्चों ने ओ ज्ञान देवे रियो है कि मन मनाभव। थे अर्थ सहित कह रिया हो कि थोने बाबा हर बात अच्छी रीति अर्थ सहित हमजावे रिया है। बाप हूँ बच्चा कई प्रकार रा प्रश्न पूछे। बाप केवे कि दिल लेवा वास्ते कोई न कोई केवे रो, परंतु बाबा केवे मारो कोम ही है पतित ऊं पावन बणावणो। बाबा केवे मने तो बुलायो ही अण वास्ते है। थे जाणो रिया हो कि मूं आत्मा शरीर रे हाथे पावन हती, हमें वाईस आत्मा शरीर रे हाथे पतित वणी है। 84 जन्मों रो हिसाब है नी। थे जाणो हो कि हमें आ दुनिया कांटों रो जंगल वणी री। ए लक्ष्मी नारायण तो फूल था, उणों रे आगे तो कांटो जाइन केवे कि आप सर्वगुण संपन्न हो, मैं तो पापी हूँ, कपटी हूँ। हेंगू मोटो बड़ो कांटो है काम विकार रो। बाप केवे अण समय अण माते जीत पावणी है, जीत पेरो, जगत जीत वणो। मनुष्य केवे भगवान ने तो कोई न कोई रूप में आवणो ही से, भागीरथ माते विराजमान वेन। भगवान ने तो कोई न कोई रूप में आवणो है, भागीरथ माते विराजमान वेन आवणो है। भगवान ने तो आवणो ही से पुरानी दुनिया ने नई बणावा वास्ते, नई दुनिया ने सतो प्रधान और पुरानी दुनिया ने तमो प्रधान कहीजे। जदे हमें पुरानी दुनिया है तो जरूर बाप ने आवणो ही से। बाप ही रचयिता है और वने रचयिता भी केवे। थाने बच्चों ने कतरो सहज करीने हमजावे रियो है तो कतरी खुशी वेणी चाहिए। बाकी कन्नो ही कर्म भोग है, हिसाब किताब है, कोई भी है तो वो तो भोगणो ही से। अणमें बाबा आशीर्वाद तो नी करे। बाबा ने तो बुलाया ही से, बाबा आवेन मोने वर्सा दो। बाबा हूँ कोई वर्सो लेणो सावो? मुक्ति जीवन मुक्ति रो। मुक्ति जीवन मुक्ति रो दाता एक ही ज्ञान रो सागर बाप है। अण वास्ते उणोने ज्ञान रो दाता कीजे। भगवान ने ज्ञान दीदो है अपने बच्चों ने, परंतु कदे दीदो, कुण दीदो, ओ कने भी ध्यान नी है। हैंग मूंझियोड़ा है। कन्नी ज्ञान दीदो, वो भी कन्नी ध्यान नी है। हमें ये ब्रह्मा बैठा है, उणोंने ठा पड़ियो है कि मूं इस नारायण थो, पछे 84 जन्म भोगतो भोगतो आयो। हमें ओ नंबर 1 भी मूं इस हूँ। बाबा वतावे रिया है कि मारी हमें आंखों खली परी। थे भी कहो कि मारी भी हमें आंखों खली री। तीसरो नेत्र खुलियो रियो, तीसरो नेत्र खुलियो परो। थे कहोला मोने बाप सृष्टि चक्र रो पूरो ज्ञान दीदो है, तो मोने हमें सृष्टि चक्र रो ज्ञान मळियो रो। मूं जो हूँ, जेड़ो हूँ, मारी आंखों खली री, कतरो वंडर है। मूं आत्मा फर्स्ट हूँ, पसे मूं आपने शरीर हमजी। आत्मा केवे कि मूं एक शरीर छोड़े दूसरो लूं। बाद में मूं आत्मा खुद ने आत्मा भूलेन देह अभिमान वणी। अण वास्ते बाबा पहला पहला मने हमज दे रिया है कि खुद ने आत्मा हमजेन बैठो। अंदर में गोठता रहो कि मूं आत्मा हूँ। आत्मा न हमजवा रे कारण बाप ने भूलिया। महसूस करो रिया हो, बरोबर मूं घड़ी घड़ी देह अभिमान में आऊ रियो हूँ, तो मेहनत करनी है। अठे बैठो तो भी मने आत्मा अभिमानी वेन बैणो है। बाबा केवे रिया है कि हमें मूं थोन बच्चों ने राजाई देवा वास्ते आया हूँ। आधा कल्प थे मने याद कीधो है। कोई भी बात हमें आवती तो कहता हे राम, परंतु ईश्वर राम है कुण, वो तो कनी ध्यान नी है। हमें थोने सिद्ध करनो है कि ज्ञान रो सागर, पतित पावन, हेंगों रो सदगति दाता, त्रिमूर्ति, परम पिता परमात्मा शिव है। ब्रह्मा, विष्णु, शंकर तीनों रो जन्म इकट्ठा वे। सिर्फ शिव जयंती नी है, परंतु त्रिमूर्ति शिव जयंती है। जरूर शिव जयंती है तो ब्रह्मा री भी जयंती वईला। शिव जयंती मनावे, परंतु ब्रह्मा कोई कीधो? लौकिक, पारलौकिक और ओ है अलौकिक बाप। ए है प्रजापिता ब्रह्मा। बाप केवे नई दुनिया रे वास्ते नयो ज्ञान थोने हमें मळे रियो है। ओ ज्ञान तो गुम परो वे, प्रायलोप वे रो। जने बाप रचता और रचना रो ज्ञान नी है तो वे अज्ञानी ठहरिया। अज्ञान नींद में हैंग हूता है। ज्ञान हूँ है दिन और भक्ति हूँ है रात। शिवरात्रि रो अर्थ भी नी जाणे रिया है, अण वास्ते वे छुट्टी भी नी राखता शिवरात्रि री। हमें थे जाणो रिया हो कि बाप आया है हेंगों री ज्योति जगावा वास्ते, तो थे बत्तियों आदि जगावो तो हमजीला कि अणो रो कोई बड़ो दिन है। हमें थे जगावो रिया हो अर्थ सहित बत्तियों, वे लोग थोड़ी हमजीला। थोरे भाषण हूँ पूरो हमज में नी आवे, हमज ही नी सके। हमें पूरा विश्व रे माथे रावण रो राज है। अठे तो मनुष्य कतरा दुखी है, रिद्धि सिद्धि वाला भी बहुत तंग करे। अखबारों में भी आवे नी, अणमें कोई भूत आयो रो, अणमें कोई आत्मा आई री, बहुत दुख देवे। बाबा केवे अण बातों में थोरो कोई कनेक्शन नी है। बाबा तो सीधी बात बतावे री है, बच्चा थे मने याद करो तो थे पावन बणता जाओला, थोरा सब दुख दूर वेता जाइला। अच्छा, मीठा मीठा सिकीलधो बच्चों प्रति मात पिता बाप दादा रो याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप री रूहानी बच्चों ने नमस्ते। अपरे रूहानी बच्चों री रूहानी बाप दादा ने याद प्यार, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। धारणा रे वास्ते मुख्य सार है। यथार्थ रीति बाबा ने याद करवा हूँ वा आत्म अभिमानी वणवा में मेहनत करनी है। सच्चाई हूँ आपरो चार्ट राखणो है, अणमीस घणो घणो फायदो है। दूसरो पॉइंट है, हेंगू मोटो दुख देवा वालो कांटो है काम विकार। अण माते योग बलू थोने जीत पावणी है और पतित ऊ पावन बननो है। बाकी कोई बातों में थोरो कोई कनेक्शन नी है। आज रो वरदान है, विघ्न प्रूफ चमकीली फरिश्ता ड्रेस पेरवा वाला सदा विघ्न विनाशक भव। जो खुद रे प्रति वा हेंगों रे प्रति सदा विघ्न विनाशक वणवा वास्ते कनेक हेंग प्रश्नों ने खत्म करेन बिंदी लगावा वाला और सर्व शक्तियों रो स्टॉक जमा करनो है। हमेशा विघ्न विनाशक री चमकीली ड्रेस पेरीन राखनी है, मिट्टी री ड्रेस नी पेरनी है। उणने हाथे हाथे सर्व गुणों रा गहना भी पेरियोड़ा राखना है, हमेशा सजियोड़ो रहनो है और हमेशा आठ शक्तियों शस्त्रधारी वेन संपन्न मूर्ति वणीन रहनो है और कमल रे फूल रे माथे विराजमान रहनो है और आपरे श्रेष्ठ जीवन रो पग भी राखनो है। स्लोगन है आज रो, अभ्यास रे माथे पूरो पूरो ध्यान दो तो पहला नंबर में परा आवो। जगदम्बा मातेश्वरी जी रा यानी मम्मा रा अनमोल महावाक्य है। आ भगवान री नॉलेज, ईश्वर रो ज्ञान है मनुष्यों रे आत्माओं रे वास्ते है। पहला पहला तो खुद ने एक मुख्य बात ख्याल में राखनी है। जदे अण मनुष्य सृष्टि रे झाड़ बीज रूप में परमात्मा है, तो उण परमात्मा रे द्वारा जो नॉलेज अपने मळे रही है, वा सब मनुष्य रे वास्ते है। हेंग धर्मों वालों ने ओ ज्ञान लेवा रो अधिकार है। भले हरेक धर्म रो ज्ञान आपरो आपरो है, अलग अलग है। हरेक रो शास्त्र आपरो अलग अलग है। हरेक री मत आपरी अलग अलग है। हरेक रो संस्कार अलग अलग है। लेकिन आ नॉलेज, ओ ज्ञान हेंगों रे वास्ते, भले वो अण ज्ञान ने ले नी सके, भले वे आपोरे राजधानी में नी आवे, परंतु हेंगों रा पिता वेवा रे कारण वणों ती योग लगावा हूँ वे बाद में पवित्र जरूर वणीला। अण पवित्रता रे कारण ही वे आपरे समय माथे पद अवश्य वणों ने मळीला, क्योंकि योग ने तो पूरी दुनिया रा मनुष्य मोने है। घणा मनुष्य यूं भी केवे, मोने तो मुक्ति सहीजे, लेकिन सजाऊं छूटे मुक्त वेवा री शक्ति भी अण योग रे द्वारा इस मळ सके। अजापा जाप अर्थात ईश्वरीय याद निरंतर। आ जो कहावत है कि श्वासोश्वास अजापा जाप जपता रो, अणो सही अर्थ कोई है? हमें थे को तो हो कि अजापा जाप, तो अणो सही अर्थ है जाप रे वगर श्वासोश्वास आपरो बुद्धि योग आपरो परमपिता परमात्मा रे हाथे निरंतर लगावणो। और ओ ईश्वरीय याद श्वासोश्वास हालती रे, आ निरंतर ईश्वर री याद अजापा जाप है। बाकी कोई मुंडा हूँ जाप जपणो, कोई राम राम कहणो, अंदर में कोई मंत्र उच्चारण करणो, आ तो निरंतर याद रह नी सके। वे लोग हमजे हमें मुख हूँ मंत्र उच्चारण नी करणो है, लेकिन दिल में उच्चारण करणो है, अजापा जाप है। परंतु आ जो सहज एक विचार री बात है, जटे आपरो शब्द ही अजापा जाप है, जने जपवा री जरूरत नी है। अंदर बैठेन कोई मूर्ति रो ध्यान भी नी करनो है, ना ही कोई सिमरण करनो है, क्योंकि वो भी निरंतर खाता पीता रह नी सकेला। अण वास्ते हमें जो ईश्वर ने याद करे है, वे इस निरंतर हाल सके, क्योंकि आ भी बहुत सहज बात है। ज्यों कि हमजो बच्चो है, आपरे बाप ने याद करे है, तो उण समय बाप रो फोटो हमें लावणो नी पड़े, क्योंकि मनसा वाचा कर्मणा बाप रे जो भी एक्टिविटी है, जो भी वणरा गुण है, वणने याद आवता रे। बस, वईस तो याद आवा रे कारण बच्चा ने याद आवती रिया करे और मन में वा बात हालती रिया करे। जदेस केवे कि सन शोज़ फादर है नी, जेड़ो बाप है, वेड़ो बेटो है नी, बेटो बाप ने याद करतो रे। यो रियो आपोने भी हेंगों री याद ने भूली दिल रे में एक बाप री याद राखणी है। और उण एक इस असली पारलौकिक परमपिता परमात्मा री याद में रहणो है। अण में उठता, बैठता, खाता, पीता निरंतर याद में रह सको। अण याद में इस थोने कर्मातीत वणनो है। तो आ तो है निरंतर याद, अणने इस अजापा जाप केवे। अच्छा, ओम शांति।